राम राम को कल्पतरु कलि कल्याण निवास। कलयुग में केवल नाम ही आधार हे, कल्याण के निवास हे। अउ ये समझे बर आवा, मैं एक बहुत सुंदर दृष्टांत आपके बीच रखूं। द्वापर युग सिराने वाला हे, कलयुग आने वाला हे। ओतकी बेरा भगवान कन्हैया के साथ पांचों पांडव अमरैया में घूमत रहय। अचानक भगवान कन्हैया के मुख से निकलिस कि धर्मराज, ते अपन धर्म के जतका क्षेत्र हे, तेन ला समेट ले, सकेल। धर्मराज कथे, महाराज, काबर? कलयुग अवइया हे। अरे, तो का कलयुग में धर्म नहीं रही महाराज? भगवान कन्हैया किस, कम समय में कइसे बताऊं? तो समझाए के दू तरीका हे भैया। गुरुजी मन एक कथे प्रैक्टिकल अउ दूसरा कथे थ्योरी। प्रैक्टिकल काला कथे? जतका पढ़इया लइका हे ते मन ला गाय के रचना रटवाए के जरूरत नहीं हे। गाय के दो सींग होते हैं, चार पैर होते हैं, एक पूंछ होते हैं, कि रटवाए लागही, लेग ना खैरखा डांड़ में देखाव ले देल गाय कथे कहिके। तो ये देखाना हा प्रैक्टिकल हे। भगवान कन्हैया किस कि कलयुग में का होही, एला मैं तुमन ला प्रैक्टिकल करके देखात हूं। पांचों पांडव अलग-अलग दिशा में जाओ। धर्मराज उत्तर दिशा में गिस, जाके कुछ दूर में देखिस भैया कि एक ठन हाथी के दू ठन मुड़ी रहय। धर्मराज बड़ा आश्चर्य में पड़ गे, भगवान, ये कइसना कलयुग हे? एक ठन हाथी के दू ठन मुड़ी हे। का कलयुग के आदमी के इसने दू दी ठन मुड़ी रही? लेकिन ये कलयुग में इसने होही कथे। आके दौड़त दौड़त भगवान कन्हैया ल किहिस, कन्हैया, मैं इतना आश्चर्य देखेंव महाराज, एक ठन हाथी दू ठन मुड़ी रहय, अउ ते कथस कलयुग में का का होही तेल देख के आबे कहिके, तो का कलयुग में आदमी दू ठन मुड़ी रही? भगवान कन्हैया किस कि धर्मराज, ते राजा अस, अउ राजा अस तेकर सेती देखे हस, कलयुग के हर राजा के एक ठन खाए के अउ दूसरा दिखाए के।